संगवारी हो, कैसे हो आप मन हा? एक बार फिर से स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल कल्पजीत सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन घलो स्वस्थ, मस्त और तंदुरुस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत में हमर घर में लाइट गोल हो गए, देख सकत हो आप मन। वो एक ठन जलत हे, ते इमरजेंसी लाइट हरे। अउ कान्हा अंधियार में मस्ती करत हे ना बेटा? अउ कौन कौन मस्ती करत हे? ए देख झन हे। देखो, लइका मन घलो ए देख, ददली एक झन हे। लाइट गोल हुआ त मस्ती करत हे। हाँ। अउ हमर से, ए देख, हमर डॉगी बैठे हे, ए देख, मम्मी आत हे। अउ सेम के आँखी कइसे बरत झुकुर झुकुर। अरे दाद रे। एकदम गर्मी लगत हे, लाइट गोल हो गई ता। त कतना टाइम आही लाइट ह यार? का पता कब आही। ये दे मम्मी आ गए हे। मम्मी आ गए, कान्हा लखी से मम्मी। हेलो गाइस, बोले हेलो गाइस। जय जोहार बोल, जय जोहार, जय जोहार। हाँ, हेलो। आप मन हा। उम्मा दे दे बेटा, उम्मा, उम्मा दे दे, उम्मा दे दे। संगवारी मन ला बेटा, चलो, चलो। उम्मा दे दे। जय जोहार बोल संगवारी मन ला, जय जोहार, जय जोहार करो। उम्मा दे दे बेटा, उम्मा। चलो, जय जोहार करो। जय जोहार। ए, सिखात हन संगवारी हो अभी हमन हा, बहुत जल्दी सीख जाही हा। चल बोल। काय बोल? बोला कुछ भी। हाय रे बेबी, बड़ी मया। ते बोल। बोला। ते बोल। लाइट गोल हे, लाइट चालू हे। चल तेज बोल बेटा। कान्हा नाच रे। ए, देख मोर माँ के मच्छर के जाली हे। मच्छर थोड़ी। अउ मत जाना। लाइट गोल होता हूँ, का कर तू बता। ओ, ले बोल कुछ सेम बोलना चाहत हस? सेम? चुप, सेम। कुछ बोलना चाहत हस सेम? कान्हा ना, कान्हा ना, कान्हा ना, कान्हा ना। अरे कान्हा, अरे मस्ती कर रहे कान्हा, अरे वाह। देखो संगवारी हो, मोर बेटा बहुत मस्ती करत हे, बुलात हे। देख लो, अंधियार में कत्तेक चकचक ले दिखत हे। कौन सा मंजन घसता है बेटा? हाँ, आ, आ कहा था। कौन सा मंजन घसता है कान्हा? आ, चलो देखा ले, छत ले घूम के आथन, एकदम गर्मी लगत हे। चलो सब झन कौन को जाहू? हम जाओ। चलो, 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 छत कौन कौन जाते हैं? चलो, चलो। चलो, छत चलेंगे, चलो, चलो। चलो, छत में जाबो। बाहर एक नंबर हवा चलत हे एकदम। अच्छा चलत ना, मस्त, एक नंबर। ए काकर फोटो हरे? ए, ते बता का हरे? ते बता का हरे? संगवारी हो, मोर बचपन के फोटो दिखात हों। ये देखो, ये हमर पूरा बचपन के फोटो। चलो, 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 चलो। चलो, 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 छत में चलो। ये पूरा पुराना खेत है अभी। पूरा चक्कर पकड़। ये देखो, पहुंच गए। छत में पहुंच गए। बहुत मुश्किलों के बाद लंबी से गेट हा खुल गए संगवारी हो, देखा तो। पानी भी गिरत हे, हवा भी चलत हे। हवा भी चलत हे, अउ एक चक्कर पानी घलो गिरत हे। पानी घलो गिरत हे। हाँ, अउ कुछ बोलना है? अउ कुछ बोलना है? मौसम बहुत, बहुत, बहुत हाँ, कान्हा, कान्हा, चलो कुछ बोलना है? कान्हा, इधर, इधर। कुछ बोलना है? कुछ बोल बेटा, कुछ बोल। अउ कुछ बोलना है? मौसम एक नंबर हो गए हे, इतनी मस्त एकदम। और मस्त लगत हे। रात में भी एक नजारा बहुत सुंदर लगता है। अउ लाइट बंद हे कि चालू होती बर? देख। लाइट सब तरफ हे। हवा बहुत चलत हे संगवारी हो। ऊपर जैसे पानी ना हल्का हल्का गिरत ना। हाँ। देखो संगवारी, देख सकते हो लाइट अभी हे, लेकिन बहुत हवा चलत हे। एती लइका मन खेलत हे। एती लइका मन खेलत हे, सेम भी आगे। देखो संगवारी हो, सेम मस्ती करत हे। अरे सेम ला सर्दी धर लिस, सर्दी धर लिस सेम ला, सेम ला सर्दी धर लिस। कल इंजेक्शन लगाए बर लेगहूँ डॉक्टर पास। सेम, ए सेम सुसु कर दिस। हाँ? नीचे में लेके एक ठन चप्पल लगा। हाँ, वो एक ठन मैं लेगे रहों ना। एक काम करो ना भाई। ये में लगे पूरा पानी गिरी, पूरा गिर गई। चप्पल ले आना। देख के भाग मत, उड़ा देबे, एकदम हवा चलत हे। इतना हवा चलत हे संगवारी हो कि घर मन के आज मैट ह घलो उड़ा दिस। देखो, आज बिजली भी मारत हे, एकदम ज्यादा। हवा भी एकदम चलत हे। देखो, पानी भी गिरत ना। पानी कितना टाइम से गिरत हे? बहुत हवा चलत करके पानी। और हवा पानी दोनों चलत हे। मतलब पता नहीं लगता। हाँ, नहीं पता, उड़ा गया। हाँ। सैम, सैम घलो उड़ा जी, अत्ते हवा चला। सैम, सैम ला पकड़ के रखो, सैम उड़ जी। ए दे मन का घानी मुंदी, का बोलथे ला? का खेलथे? गोल गोल रानी। ये रोड तरफ है ना, देख रोड। वो हमर गाड़ी खड़े का, तो कोन ढकिस वो कवर ला? अच्छा, पानी गिरत हे, बिजली भी मारत हे। ये दे हमर व्हाइट वाला गाड़ी खड़े हे। अरे बोल। अउ कुछ मौसम के बहुत मजा हे। अउ त मौसम में कुछ खाए के मन लगत हे, लेकिन पकौड़ा बनाहूँ का? वाह भाई, अरे अब मौसम में तो स्पेशल अच्छा लगथे, लेकिन कुछ चीज हे। धुर्रा घलो उड़ा खेल कर। रोड में गाड़ी चलथे ना, तेकर से एकदम बिजली भी बहुत हे, मारत हे, हवा बहुत उड़ात हे। ये दे हमर गेट के दरवाजा। दूसरा ला धर के रखो, नहीं सब झन उड़ा जाओ। हवा बहुत चलत हे। चल, सुन ना। तो संगवारी हो, अब जो है मौसम के मजा लेके हमन सब झन नीचे आ गए हन। बहुत ही अच्छा मौसम रहिस हे, यहाँ पानी गिरत हे हल्का हल्का, अउ हवा भी चलत रहिस हे। पता नहीं, हर एक अलग अलग जगह के मौसम अलग अलग रहिथे। यहाँ बहुत ही अच्छा मौसम रहिस हे अभी। मस्त हमन अच्छा से मौसम के मजे मजे लेके थोड़ा बहुत हल्का हल्का भीग के आ गए ना। पता नहीं कल तबियत का नहीं सबके, पानी थोड़ा थोड़ा भीगे हन ता। हाँ। का खाथस लवली? ये देख, सेम देखा, मोला दे दे, मोला दे दे करके कैसे मुंह फाड़ दे हे। पानी टप, ये देख, लार बोहा देगा सेम के एकदम। दे दो ओला, वो दे दो, काट कर दे दे। ये देख कान्हा, दे बाबू, दे मोर बाबू भी नीचे आ गए। टीवी काला देखथे। बोर लगत हे करके टीवी चालू कर दे, जियो। कौन सा लगात हो? का कुछ खाए के यार, देना नमकीन उमकीन कुछ चीज। मिठाई हे, मिठाई खाबे? एला कोन लाए मिठाई ला? पता नहीं कोन लाए हे, ते खाबे, खा ले मिक्सचर। ए, मिक्सचर खाबे ना? मिठाई नहीं खाबे, मिक्सचर खा ले। दे तो मिक्सचर दे दे। चल, मिक्सचर खा लेते हैं। अउ कुछ हे, अउ कुछ हे एक्स्ट्रा कुछ खाए पिए के? ले ले, खा ले, खाना खाए, वैसे भी टाइम हो गया, खाना वाना खा ले। का सब्जी बना हस? मैं गलका सब्जी बना हूँ, देख। आज मैं आऊँ तो देखबे नहीं करूँ, का सब्जी बना हस, का का बना हस? ये गलका सब्जी बना हूँ। ये गलका सब्जी। गलका। गलका चना दाल बना हूँ, चल मिक्सचर खा जल्दी से। ओ। भात वात खाओ। तो हो गया, बस इतना ही? हाँ। चलो ना, तो चलो खाना वाना खा लेते हैं। चल ठीक है, खाना खा। तो संगवारी हो, अब हमन जाथन खाना खाए बर। आज के व्लॉग कैसे लगिस, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो।